जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग म। संगवारी हो, आज संडे हरे, त बाई जी कथे घूमे बर जाबो, मोरो घूमे के मन होगे भाई। त ए दे घूमे बर जात हन, तैयार हो गे हन। अब ए दे दूध ला लाग देते, दूध होगे गरम मस्त, दूध पीना निकलना हे संगवारी हो। त तैयार होगे जी तेहा? त के बजे निकलबो जी? लेट होथे, 7:30 बज गे। ए दे बाई जी का का करे संगवारी हो, सामान मन ला पैक करत हे, जाना हे त सफर में ठंडा लगथे। अउ जैकेट वैकेट निकालेस नहीं जी? अउ दस्ताना वगैरह निकाले मोर। बाई जी ह पिंगे का संगवारी हो, अउ मैं ए दे ब्लॉगिंग करत हूँ। अउ माँ के रूम ला ताला लगा दे भाई बढ़िया से। किचन विचन ला बंद कर दे, गैस ला बंद कर दे, टंकी नीचे से लाइट वाइट ला बंद कर देता हूँ। अउ कुछ छोटे चाटे मत भाई, बाद में एला भुला के ला भगन ऐसे हो जाथे। अउ सब सामान मन व्यवस्थित जमा दे। बाहर तो बढ़िया देखथन कैसे उजाला हे बढ़िया से, तो कैसे हे तेला। उजाला हो गए हे, लेकिन ठंड अउ कोहरा बहुत हे संगवारी हो। जात काम जबन ठंड के मौसम में धूप भी निकले अच्छा से। ठीक हो संगवारी हो, फिर नीचे तरफ जाबोन। तैयार वैयार हो गए हन अब। चल, हो गए जी तैयार, जाबोन। ए दे संगवारी मन जाए के चालू तैयारी में हमन निकलत हन। अउ गाड़ी एकदम धुआं धुआं हो गई, देखत हस। गाड़ी में बहुत दूर हो जाता, रोड भी ना बना, तो ये समस्या है। गाड़ी में धुआं हो गया संगवारी हो। गाड़ी में साफ सुथरे में सही हो चल, साफ सुथरा तो नहीं लगा। एकदम गंदा है ना। एक आध दिन धोआए लगी थी गाड़ी ला, धोऊं ना तब ठीक लगी। बीच में तो भाई, आज मैं अलग चेक करे लगी, आए ना तो ठीक है, चले, कार चले। आए तो वो है ना, चेक कराया ना, तो फिल्टर लाइन वाले। तो लीकेज मारा थे, तो डोंगरगांव में दिखाऊँ। यहाँ बनाते ना तो अच्छे से मुझे मनई मन समझ नहीं आया। डोंगरगांव जाऊँ तो दिखाऊँ। मोरो हैंड ग्लव्स ला पकड़ लेना रहिस ना। का चीज़ है? हैंड ग्लव्स ला। हाँ, मैं तो रखे हूँ, हेलमेट भी रखे हूँ। अभी लगाऊँ, काहे हवा हवा नहीं लगे, ठंडी बहुत है। ठंडी में अंकल काय काय काम करा सुबह ले। अंकल काय भैया? अंकल चले गए, पेट खोल, जाबो। गाड़ी अच्छी कहीं जाके आप निकलता फिर हमन, आप मन बने रहो। चल, हो गए थे हम रेडी, हेलमेट वेलमेट लगा लेता हूँ। संगवारी हो, अब हमन पहुँच चुके हैं राजनांदगांव। अब संगवारी हो, एकदम मोला गाड़ी चला चलात ना एकदम कंझट लग गई से, रोड एकदम खराब, खचड़ खचड़, हदीद हदीद, बैठे बैठे एकदम थकासी जैसे लगी। तब मैं कहता हूँ, चल एकदम रुक लेथन भाई सुनी के। और बाई जी तो एकदम ठंडा में एकदम सुस्त हो गए भाई, ठंडा लग गए बोला तो वहाँ देख कैसे धूप में जा खड़े भाई, हमरा तो हंसी आत ओला देख के, केहन खड़े एकदम धूप में। गाड़ी घोड़ा घलो पहुँच रहा संगवारी हो, थोड़ा मन धूप वूप लेबोन, फिर आगे तरफ जाबो। अबे कौन से चौक हरे संगवारी हो, मैं चौक के नाम तो नहीं जानो, लेकिन हाँ, मैं जे खड़े हूँ ना, तेकर पीछे में सांसद ऑफिस आवे है, सांसद कार्यालय। पुराना वाले बस चलत हे संगवारी हो, बहुत पुराना वाले बस, पहले जमाना में चले तैसन वाले। ये सब गाड़ी वाड़ी एकदम चलत भाई, राय री, राय री। पेट्रोल वेट्रोल डला लेना चाहिए मोला। रोड में हो गए गाड़ी संगवारी हो, थोड़ा गाड़ी ला हटा देता हूँ मैं, साइड में जाया जाए। चल जाबोन जी, काबर ओकर खड़े हो गए? ठंडा लगत हे? ठंडा तो बहुत लगत हे, लेकिन कैसे करबो, अब थोड़ा देर रुक जथन, है नी, ओकर बाद जाबो। एकदम कंटिन्यू गाड़ी चलाबे ना, तहन मजा नहीं आए, एकदम शरीर अकड़नपन हो जाथे, है नी? दर्द भरे असन लग जाथे बैठे बैठे। ये का पेड़ हरे जी? का पेड़ हरे संगवारी हो, आप मन बताओ भाई, मोला समझ नहीं आवत हे। पत्ता, पान के पत्ता बरोबर दिखा, लेकिन कोन जनी का पत्ता हरे, तो समझ नहीं आत मोला तो भाई। थोड़ा से टहला जाए तब थोड़ा अच्छा लगे। काय बैठे बैठे ना एकदम थकावट भर गे पूरा शरीर में। तब घड़ी ल नहीं पहने हस जी? तो चूड़ी अच्छा ते नहीं पहने। अरे मैं भुला गया हूँ, कितने का रखे तो कोन जनी, ध्यान नहीं दे पाया हूँ। गाड़ी वाड़ी बड़ चलत हे। ले त संगवारी हो, फिर बने रहो। ये देखो संगवारी मन, कहाँ पहुँच गए हन। ये कौन से नदी हरे जी? शिवनाथ नदी हरे का? शिवनाथ नदी पहुँच गए हन। और ये देखो संगवारी हो, कितना मस्त सुंदर नज़ारा है। बहुत सुंदर भाई, एकदम अच्छा लगिस त रुक गया हूँ एक कन। ठंडा ठंडा हवा भी चलत हे एकदम मस्त मौसम में। ये देखो संगवारी हो, मस्त कितना नज़ारा है। अब ये तरफ संगवारी हो नहा धोत हे, ते ये तरफ ला नहीं दिखात हो आप मन ला, आप मन ला नहीं दिखाओ ये तरफ ला भाई। अउ देखो संगवारी हो, बस वस कितना चलत हे एकदम। ए पार नदी हे संगवारी हो, ए पार भी देखो संगवारी कैसे पानी बहत हे एकदम मस्त। बहुत ही बढ़िया मस्त हे व्यू भाई। और इतना पेड़ वेड़ हावे भाई, मस्त सुंदर नज़ारा देखो भाई, कितना प्यारा है भाई। आप मन ला पनडुब्बी दिखा संगवारी हो मैं, ते तरफ गिस जी पनडुब्बी मन हा, पनडुब्बी मन हा तो देते मन हा संगवारी मन ला दिखाबो। पनडुब्बी मन कहाँ चलिस, अंदर में डूब गे तो समझ नहीं आत हे। देखबो संगवारी हो के तरफ तेल देखबो, दिख जाही त आप मन ला दिखाऊँ। अभी तो से पनडुब्बी मन, लेकिन पता नहीं कहाँ चल गए, समझ नहीं आत हे। बाकी आप नज़ारा देख सकत हो संगवारी हो, कितना मस्त नज़ारा है। बहुत ही अच्छा जगह है भाई, पानी लबालब भरे भाई एकदम। दिखबे नहीं करत भाई पनडुब्बी मन ह तो कहाँ चल दिस ते। ले संगवारी हो, भाई जी बुलावत हे त हमन आगे तरफ जावत हन। गायब हो गए पनडुब्बी मन संगवारी हो। चलो मिलता हूँ संगवारी हो। संगवारी हो, अब पहुँच चुके हन हमन दुर्ग। और संगवारी हो, हमन ला भूख लगत रहिसे, त रास्ता म लाइट होटल दिख गिसे, त ऊँचे खाए बर रुके हन। अउ खाबो, ओकर बाद डॉक्टर ला दिखाए बर जाना है। मोला थोड़ा इन्फेक्शन के प्रॉब्लम हो गए, त उहिला दिखाए बर संगवारी हो। डॉक्टर लगा रहे हूँ मैं फोन, त डॉक्टर बोलथे 11 बजे बैठूँ मैं हा, 11 बजे देखूँ कह दिस। और पहले लगाओ ना संगवारी हो, त 10:30 बजे तक आ जाबे, 11 बजे के बाद नहीं बैठो किसे। त ओकर हिसाब से जल्दी आ गए संगवारी हो। अब भूख लगे संगवारी हो, अब डोसा इडली बोले हो, आही तहन मस्त खाओ। देखथन संगवारी हो टेस्ट कइसे। ते का खाबे जी? इडली बस खाबे, अउ कुछ नहीं खास। मोला तो भूख लगत हे, यहाँ के टेस्ट देखना है मोला। ओ दारी वहाँ खाया ना रोड के किनारे, ते एकदम मस्त अच्छा टेस्ट रहिसे। अब यहाँ पता नहीं कैसे है, देखथन भाई कैसे का है तेला। होटल वोटल तो बढ़िया दिखत हे। संगवारी हो, डॉक्टर कर हमन गए हन अउ डॉक्टर कर काम हो गए हे हमर। संगवारी हो, डॉक्टर बड़ देर लगा दिस समय आए में, तेकर सेती हमन ला समय लग गया वहाँ। अउ पिक्चर विक्चर देखबो कहेन भाई जी साथ, लेकिन पिक्चर घलो नहीं देख पाएन भाई, अब टाइम निकल गए। अब 3 से 6 बजे वाले पिक्चर देखबो कहत हन, त सांझ घलो हो जाही। अउ माँ ह गाँव गए, माँ ह आवत हे संगवारी हो, चाबी ल मिही धर परे हो। माँ ह पहिली ले बताए तिस त चाबी ल नहीं ला रहे, त वो दिन फोन करे, तब बोलिस मोला, ले आहूँ ते दिन बताऊँ कहिके। आज अचानक से दुर्ग आ गए, त आज शाम तक आहूँ अइसे कहिथे। त चाबी ल मैं धर परे हो, त फिर कहाँ रही, कहाँ बैठही, हो जाही। अब ए दे संगवारी हो, अब हमन राजनांदगांव पहुँच गए हन। अब कहाँ जाबो कहे जी? कहीं नहीं जात हन हमन, चल मार्केट साइड थोड़ा बहुत। हाँ। सब्जी वब्जी खरीद। मार्केट साइड ये दे सब्जी वब्जी लेबर जात हन संगवारी हो, काबर सब्जी वब्जी कुछ नहीं है। रात उठन सब्जी वब्जी लेबो न, फिर घर जाबो। चल जाबो न त। बजे हे संगवारी हो, सब्जी उब्जी ले बर जात हन। संगवारी हो, अब घर पहुँच गए हन हमन हा। अब मैं आप मन ला कहे रहेंव ना, माँ गाँव से आने वाले हे कहिके, तो जस्ट हमन पहुँचे हन, माँ पहुँचिस हे एकदम। आज का कथे जी, तइसने हो गए है नी? हाँ। का कथे? महूँ नहीं जानों का कथे। ले, अद्भुत कथे काते जी। कइसनो रहे, कहे तो संगवारी हो, पहुँच गए सेम टाइम में दे एकदम। और माँ हे दे भाई जी बर लाए देखो चूड़ी, और ये देखो चूड़ी, और ये का हरे जी, का पिन कहे, तइसने लाए संगवारी हो, दे साड़ी पिन लाए माँ। और माँ बहुत सारा खऊ खजानी लाए, अभी देखाथों आप मन ला। बैक कैमरा से दिखा ना। और ये देखो पूड़ी और बड़ा मस्त ना, ऐसा खाऊं, का बोलथे जी? चाय साथ मजा ही आज तो। और तिली के लड्डू लाए संगवारी हो, देखो तिली के लड्डू, लेकिन तिली के लड्डू ना थोड़ा मीठा हो गए हे, गुड़ ला ज्यादा डाल दे हे। एला ना हाथ में पकड़ के। अउ का हे जी बात दे। अउ ये देखो संगवारी हो, का कहे, शक्कर पारा मुठिया, मुठिया हरे ना? हाँ। अउ का डाले हे? अउ ये पा देखो संगवारी, का बतुआ भाजी, बतुआ भाजी। बतुआ भाजी कौन कौन जानथो भाई, कमेंट करके बताओ। बतुआ भाजी। गुलाब जामुन। अउ गुलाब जामुन खाच खाच के भाई आज रात भर। पपीता, अउ ये देखो संगवारी, पपीता अउ धनिया घरेच के रे भाई, पूरा अत्ती कंजोरे। पपीता छोटे छोटे वाला पपीता रे का, फूला पपीता रे का? ये देखो संगवारी हो, ए बाल्टी घलो आय भाई, ये दहेज के सेती हरे काते। काखर? ओ, माँ के शादी में आय ते भाई, अभी देख जैसे दे कथे। चना। हाँ। चना वना घलो। ये देखो संगवारी हो, सब लाए वाए हे दे। यही बाल्टी रे भाई, कहा था ना ते दे, बने देखो अच्छा से। त का सब्जी बनाबो जी? हमन लान ते निकाल ना संगवारी, मन ला दिखाबो नहीं का का लान तेला। मतलब बोले रहेंव ना कि हमन बाजार जाबो नहीं सही के। तो देखो संगवारी का का लान हमन बाजार ले। ये देखो लंबा लंबा देसी भाटा, इसको मैं खाऊं पे। ये भाटा पैक हो गई, ये नहीं मिला ना? हाँ, फ्रिज में रखबो सब। देखो संगवारी गोभी कितना प्यारा प्यारा छोटे छोटे भाई गोभी, एकदम देसी गोभी हरे बकरी के। डोंगरगांव बाजार से लान संगवारी हो, नांदगांव ना। गोभी। सामान्य में तो नांदगांव से नहीं ले पाए हैं। और गोभी ले भी लेते हैं संगवारी हो। ये अपना आ गया गोभी। और टमाटर ला दहा दे, और टमाटर ले देखो, टमाटर ला 5 किलो लेन संगवारी हो। सस्ता मिला तो सभी, त फोकट के पाए मार के खा के इतने लेन भाई। और ये मेथी, मेथी पत्ता, धनिया। अरे करेला, करेला कैसन वाले करेला, हाइब्रिड करेला है। करेला ला पैक कर देथन। और ये दे भाई जी है लेबो कहा कैसे देसी मिर्चा, त बड़ दिन बाद देसी मिर्चा मिलिस भाई, खोजत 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 परेशान हो गए। त ये दे आज मिलिस हे, ते लान भाई। ये हाँ, ज्यादा हो जाही का जी मिर्चा? नहीं होय। नहीं होय। तीन झन आवन तो हफ्ता भर, 15 दिन को जैसे लगता है ना तो। तो फ्रिज में रही तो का होय? तो खराब नहीं हो तो गले चालू रहता है आजकल भाई, फ्रिज एकदम ठंडा करते हैं। नहीं होय, हाथ भाजी भाजी हवे, यूज हो जाही। ये दे। और ये देखो संगवारी हो, एला का भाजी कथे तेला बताओ भाई। जुगुर लाल जुगुर भाजी। वाले भाजी हो, क्रिकेट में नाचते था कि कैसे दिखत भाई ये तो भाजी एकदम है नहीं। ये देखो, और ये है मूली का टूली, आज इसका बनेगा सलाद। और सलाद में क्या बनेगा, इसको बनाएंगे हम लोग, मही बनाबो। मुनगा ला, आज मुनगा भी तो लेहन ना। मही बनाबो का जी एला? हाँ, कहाँ के मही? मही के ज्यादा मिठाथे मोला तो। मही नहीं मिले। अब ये देखो संगवारी हो, पालक भाजी, ये मैं बाड़ी के हरे संगवारी हो, गाँव वाले मन आथे ना बेचिए डोंगरगाँव करा ना, नीचे के हरे मस्त, साफ सुथरा बढ़िया एकदम फ्रेश ताजा ताजा। और 20 रुपया के 10 जूरी दे हे नहीं? 20 रुपया के 10 रुपया, चौकी बहुत महंगा लगा था नहीं? अब ये देखो संगवारी माल आई तो बड़ी बड़ी दिखा रहे है, दाल के बड़ी है, दाल के बड़ी। रखिया बड़ी हरे। हाँ, माँ रखिया बड़ी हरे। रखिया बड़ी हरे तो भाई। और का भाजी कहा थे? माँ ला नानी का बर्रे भाजी। ए दे। ये दे बर्रे भाजी संगवारी हो, हाथ में दिखा था बर्रे भाजी। ये दे बर्रे भाजी, कौन कौन जानता बर्रे भाजी, तेल बताओ भाई। घर के हरे। बाड़ी में बोए कि अहम बोए माँ? खेत ले खेत में बोए ना। चले रख दे, जत्ती कन संगवारी हो, अभी हमारे एक हफ्ता ले नहीं लगे कहीं, है नहीं? हाँ। एक हफ्ता पूछ जाई भाई। चलें त जी, ये मतलब सब फ्रिज व्रिज में डाल के, है नहीं? हाँ, ले त बने रहा। ले तो संगवारी हो, बने रहो फिर, है नहीं? नवा व्लॉग में मिलबो भाई, और मोर चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। सपोर्ट करो मोला संगवारी हो। बाय बाय।